हम सिंगर राजा राकेश आप सबके छोट भाई बेटा हर हर महादेव जय माता दी देवी गीत वो सबके हमारे भोजपुरिया परिवार माई बहन भाई बंधु सबके लिए तो वो हम देवी गीत छोटा मोटा गैले बही एक गीत के आशीर्वाद प्यार दी भी 2 घंटा पहले रिलीज भई। तो देवी गीत के नाम बा लाले लाल चुनरी चढ़ैनी। राजा राकेश गीत के बहुत प्यार आशीर्वाद दी रवा सबसे मार्च के महीना में बोल लाइव भी बाई रही कि देवी गीत के हम तैयारी करब गाई कुछ सपोर्ट करी रवा सबे तभी हम आगे कुछ पहुँचम रवा सबका आशीर्वाद प्यार से कुछ हम आगे बढ़ जाए। गीत के प्यार आशीर्वाद दी। दूसरा भी गाना साइड सॉन्ग बा वही वीडियो आए वाला बा ये भी जो देवी गीत बा लाले लाल चुनरी चढ़ैनी अभी ऑडियो आइल बा संडे या मंडे तक एक वीडियो भी आ जाए। दूसरा एगो साइड सॉन्ग बा ऊपर भी वीडियो बटुए भी 2 गाना रिलीज होने वाला बा। आज तो एक हो गई ऑडियो अभी वीडियो बाकी बा। दूसरा गाना के भी वीडियो संडे मंडे तक वो भी दोनों गाना है। हम बाहर में बानी अभी साउथ में ऐसे से सब तैयारी होता रोज के आशीर्वाद प्यार से। श्री मंगल म्यूजिक कंपनी नई दिल्ली में एक गाना के शूटिंग भइल रिकॉर्डिंग भइल और जिससे म्यूजिक बनल श्री मंगल म्यूजिक कंपनी से एक कंपनी पे आशीर्वाद प्यार दी सबे चैनल के सब्सक्राइब लाइक कमेंट करी श्री मंगल म्यूजिक कंपनी के आगे बढ़ाई सभी अच्छा कलाकार पूजा पहुँचा था इसलिए हम जब पहुँच के काम करनी बहुत अच्छा लगल। म्यूजिक भी बढ़िया बा यहाँ हर चीज़ भी बढ़िया व्यवस्था अच्छा बा सर जो बानी बहुत अच्छा बानी अपना परिवार जैसा जितने भी नए सिंगर बा वहाँ जाके गा सकतनी। श्री मंगल म्यूजिक कंपनी दिल्ली गणेश नगर अक्षरधाम जगह के नाम बा। हर हर महादेव जय माता दी।